सहियार भंगोइले ना के जट पर के कर हसंगे लहड़ब सहियार भंगोइले ना अब की के परब भौजी के कर संगे करबो सहियार भंगोइले ना रजवार भंगोइले ना। अरे यार ये टिकटॉक हुआ कहते नहीं मो जाए पर भी ना कबो कबो अपने आप हैंग करे लगेला गुस्सा बरेला वहाँ से कहत नहीं कि हमरा के एप्पल के फोन किन दी कि बढ़िया चले ना तो एगो ओपे काइल बाटे वो तो ठीक ही चलत बाटे ना तो हमार वीडियो लाइक कमेंट इतना आवेला कि हमने के लाज लागेला। किसे पर के करा संगे लहड़ब रजवार भंगोइले ना अब की के परब दीदी जी के करा खातिर करब हुआ के बाहर गइनी ना। ऐसे का देखो तनी रहनिए झाकतनी का रहनिए झाकतनी का रहनिए झाकतनी माने काम धाम नहीं के घरे बाकी नहीं खे त काम धाम के का घरे काम धाम ना रहेला सबके घरे काम धाम रहेला। कंप्यूटर लेके बैठल बड़ू इहो एगो काला हटे सबके चलावे थोड़ी मुआवेला लिट्टी ना लगी देखे दीदी जी अब हमरा से लिट्टी चोखा तो लागे वाला बाटे ना अब बात रहल खाना पीना के एक टाइम रवा बनाई एक टाइम हम बनाए बात रहल खाना पीना के जैसे बुझे कि तू हमारा सास से हो हम तहार मन एथी हई तो रउआ हमार सास है का गोतनी है नु बड़ गोतनी के सासे बराबर मानल जाला तो छोट गोतनी के सास बराबर ना मानल जाला गीता में लिखल बाटे जाके पढ़ ली। क्वेश्चन ई हठुआर बियन उतना ही थेथर बियन कि हम एकरा मुंह लागत हम खुद थेथर हो गेल बानी कितना नीक लागत है टाइगर और धर भी से फोन हां और ये अगर तनियो मनी हमार फोन के खरोच आइले इतना तो सोच ले भाई ऐ सकल के खरोच नाम बिगाड़ देती नो नक्शा तो समझ जेती हां नहीं तो कितना अपने जान से ज्यादा कर माने नहीं हम जे हमरा घूम जे माथवा नु तो लोटवाला मार के मंगिया फाड़ देम तोर जान जी लोटा से मांग हमार फाड़म अराउंड हम छोड़ देम लोड़ा से ना हम कुछ कस देम नहीं तो कह दे कहम बढ़िया से हां नहीं तो जितना है घमंड बानु घमंड हम चुटकी में फेंके नहीं ऐसा जल्दी से चुटकी में फेंके नहीं काहे खातिर कूड़ा पे फेंके नहीं के ले जाके फेंक देनी हां फेंक देनी आ ज्यादा रुपया के थी बानु गर्मी आ तोर भातार ज्यादा जिगर त ता देखत कि लेके लहसुन प्याज दे देता त हमरो भातार बाहरा कमाला आ हमनी के माई बेटी बन जानु दुगो कमा खा के बढ़िया से राजल रहम जा रवा लेखा कंजूस हम ना नु हई का जानी आज जिए त निकाल मर जाए ऐसे बढ़िया हम अपन पूरा शौक हबे पूरा कर लेते नहीं अब रउआ लेखा ना नु कल का होई का ना होई। अरे आप अपन देखी हमार तो जैसे तैसे कट जाइए आपका क्या होगा जना दे हमार का होई नु तू छोड़ दे आ तोर ज्यादा चर्बी चढ़ल बा तो हम अब तोरा बना रहा हम निकाल के बनाइब जे खाइब जे बहुत बहुत धन्यवाद दीदी जी जाए अपन अलका बना आवत ये चाहते हम फरिया ही लतनी हम ये चाहते नहीं जाए अहिले ना पता नहीं कहां से खाना बनाओ लिट्टी चोखा बनाओ इनकर बाप के नौकर है नहीं था जहाँ से तहाँ से ऑर्डर दिया हम अपन इनकर रखे। अरे हमर मोच रजऊ और बंगोइले ना बाप रे इतना गर्मी लागत है ना कि दिमाग खराब कर देता है कि तो और सब अमरूद खा खा के और ऐसे फेंक देते रहा पुन्नी हाँ मम्मी घर में धोला वैसे ठीक मम्मी याद है भूल लागल तो ठीक कइला इसना धोला इस तोरा के एगो बात समझा देता नहीं अब तू ज्यादा काम मत कर ढेर ओकर मन चढ़ल बा के कर चाची के तो विदेशिया के चाची के ना तो ओकरा हम विदेशिए कही ना हाँ अब का कहत रे कहते है एगो काम ना करम जा जवन अलगा के बात हो जा हइसे हइसे फलान ढेकान ढेर बात कहले हमरा बात पेट में बर्दाश्त नहीं कर अरे बाप रे बाप तो हमनी कर के दे मुकाम ना करें तो हमनी कर के दे इतना मेहरबानी गुड़बक बनी माई बेटी तोरो को देखले में वो काम करता झोटा कबार के हाथ में धो दे भौजान जी हमर जीवे जरल बा ओकरा ठीक बा हमू ना काम करे मौका देखम तू करिहन तो करम ना करिहन तो हम अपना के सांझ के लिट्टी लगावल जा खाइ जे दुनु माई बेटी अपन बनावो खाओ हां ठीक अलग रही त के ओकरा ले कम बा ओकर मरद जिगा बा त हमरो मरद बाहर ले नोट भेजी कमा के और रुपया रही त आदमी त कहताहू ले लगा ले हम
कहीं 10 गो में मिली पैसा रही तो। हाँ वो तो हाल ही बा। चल आराम करे के मैं बेटी चल। चल अब अभी लाइनिया आ गई कटलस ना तो हम आके जे बैठ गए। चल आवा ओकर एगो काना मत करे दुकान पर कोनो सामानो मत लई। ठीक बा हम तो लनबे तब ना बुझा जाई कि कितना भाता रोली बनत है। ना बांधल छोड़ी हसन ई माथा फैले कर देले बड़ी से बड़ा रुक जा सांझी के तार लोग के बताओ तनी दोसरा के खेत में बकरी बांधा तड़ी लो छड़ो जे सांझी के जो ना हुई तो ओने होके रही हल हल ले बड़ी लो बकरी बड़ा मारब गोजी ले निकाल साला घाम एगो कइले बा कि दिमाग खराब हो गइल बा। चलो है ना के जाना कहाँ बाड़ी सर तनी पानी ओनी लेबू सर अजी एगो बात रो निन्ना मन से हम कहे नहीं है ठीक बानू का रमौगी सुधारी कि ना सुधारी तो हम तफाव सहे वाला नहीं की केहू के का भइला बताइबू तब न भइल का रौरा ने की जानत कि कितना पवित्र हिया ऊ तो हम तो हरो के जानतनी कि कितना पवित्र हड़ो अपन मुंह संभाल के बोली ठीक ना चुपचाप रह दिमाग खराब मत करो मर्दे काहे चुप रही जी भर जरे बदल आवा के घरे तनी घरो कर में ओकरा दाब लागल बा। चली जे खाना ना कर ले बानी खा ली जाके। हां भोज बना के धई भतार के बना के बुझा देता और आदमी मर गेल बा घरवा में। कैसे कहता नहीं मैंने दीदी जे बिहार के काम को क्या होता नहीं ना आ अरे लगे क्या बता बोले मनु खाए ना देम अपना मर्दा के दाह बा ए आदमी के दाह नहीं कि हमर मर्दा बाहर कमा के नोटिया भेज देता ओकर दाह नहीं मनु यहाँ के ना त का हो गुल हो ई हमरा के दिखाओ तनी हो गुल ढेर कुछ हो तू बाहरा कमाता ना तो हम घरवा काम नहीं करत खेतिया तहर दादा करेले हमर दादा बाबू पे गोला नु तन कहत नहीं कि बिगड़ जाई तू बात चुपचाप रह ना बिगड़ जाई जा बिगड़ जाई तो तोहरे पर दिक्कत हो जाई मनु कैसे रार मन कैसन बैठे जी मैं चुप ना रे, तनी चुप, चुप। पहले दिन भर खाली खट तनी चुप हमारा के बतिया ले भात तरह के बुझाता गोतिनिया के नहीं के बुझात गोतनिया जाने के कमिनिया ले रोज चूल्हा झोकताड़ू आ मैं बुझा ले के दे तहारा कमेनी से के चूल्हा झोके जाओ काहे? हैं बुझाता गाटा में हमारा बॉल नहीं छे का तू गोबरा पात खेले वाला तो भुजा बनावे ले गोबरा पाती के तू खेतावा में अनाज बोवेलू हम ना रुपए जे उ जले रुपए हम न रुपए जाइले तो बाड़ू तो रुपबू ना 200 रुपया आई क्या ढेर नया न घर कने जाई क्या अच्छा त तू नया का जानत हमार मेहरुआ जाई रुपए अच्छा खाती त आज छोड़ दे त आज जाए लागी आज जाए लगे नु तो छोड़ देबू तो नौकरानी राखी ले हमरो तो जाए ना रख ला तरनी हमरो नोट आवेला बाहर से रोज आदमी लगा हमरो मुंह करा ले हम नाम बैठे नु फालतू की के का ये दिमाग साड़ी खराब आलूगा हम फीची के? अगर बेटियों का फीची के जुड़ा जाई है तनी फीस तो तोरे के लागत तनी कमावावे हम आ हमर हाथ नहीं के तोरा ने बेटी भी हमर करे वाली तो ठीक बा बेटी भी है तो जाना अब कह के करवा दो। करवा के दिखा दे हम तारे के दोनों बेकत के आंखी में लाज लगवा दे हम का लाज लगावा काहे देबू ना का काहे लगवा ना देबू काहे ना घूमी हम हई, अरे ढेर छोड़ी भेजा जी, खराब कर देखा दिया। तेरा गर्मी चला तो अपन मेहर ला करा हम बनाल तो जा ना रहो हम ना जा रहो रहो के तारा भी रहे खातिर पड़ल बाटे त के तार पर लिखा खातिर पड़ल बा तो जा अपन बात बना अपन बटम ना बता भाई तू ये बात में ताव हमारा के मत दो चाय से खाओ ना आज तू चूल्हा जरी घर में आज जरी ए जा ना जराबो लो। जा मने बता जराबो कर अन्ना सब बधारी पीछे बधारी घर से अटली नु देखिए देख के लियो तू देखबू तू देखी हो देखियो तुम आखिर। देख लियो इनकर नियन मौगी है जला लुगवा का करो पे जेते सन ना गावने तो तोहर लिए मट्टी लखन ना चप चप तेरा झमका बट छाका कह के अपन बतियावे आ ये दादा ओकरा मर्द करिया ठीक है मुंह के लागी तू बाहर में का जो रोज तो पहले खाना खाई रउआ चली आ तेहू मचमचैले रहत रे हैं का? बधारी काहे ना खाना भेजले रे बताई हैं? पूछे से कहानी हम ना लेके जाएंगे खाना बुची जी से कहले तो कोनो लइकन के बहरी ले बोला के भेज देला कैसे फिर ना हमारे पे अच्छा रंग लगा दिया समझ नहीं बतिया वो अच्छा रंग लगा दी है तो माने हम काहे खाती बानी हम नहीं तोरा तो- बारे में नहीं जानत नहीं की जानत, नहीं की तोरे जानत। हिम्मत बा किते गलती कर मारब की ओही घड़ी धंस जइबे हम तो कभी कहनी पता नहीं का सिखैली है ना तू लेके ना गईली है बताई सिखैला सिया त सिखाबो तब लेके आई काटी के ओने ला खाई हुरी करियठी मलाही अपन रूप में के छोड़ी रहो देखो बाहर कमाईती तो हमू ताज हमें रहती नु के हर मरद हर कमाईती त ये ओकरे मरद हमारा इतना कमाई हैं ओकरे हिम्मत बा जाके बाहर में ईटा ढोवत रे जोड़त टे देवाल ओही भी चल देखाई। घमंड बा उहे करियठी मलाही बोली आवत ये लड़े झझकोरे हमारा जरे अरे तेरे बहन मम्मी बड़ी का है अरे निकला हो अब तो हमारा बर्दाश्त नहीं क्यों चाची का चिल्लाते रे हां का रे हमारा जोर से तो जो अरे
अंदर बाड़ी ना कैसे हम जाई भतार के बनावल कमी नहीं खेला गल होगे खतने में तेरा ली तैयार बड़न हां कैसे निकलवा जल्दी आग लागल बा कमीनी में हमार मरत लाठी दी पैसा दे रास्ता बनल अलगा रास्ता बना ले से ओ तुम त गरज गरज कहत रहे कर मार दे करिया ठे करी में हो गया त ओकर मौगी हो गती है हैं काली के सन बनवा ले जंगर बत नटिया में आग लग गोइले कमीनिया में हमार बेटी जे तर फड़ाती है मार लात लेके खुल जा दरवाजा चिल्लाता है आदमी चिल्लाता भर बड़ी ढेर पवित्री और दिन कहवावत रहे अपन भातार ले मेरे करिए ठीक कहवावत रहे काहे ने रूपगर बैस तू आ उ रूपगर बता बनवा ले देखी जबान से मार के बोली ठीक काहे ना बोलम रे हवल लवंडा के बोले के रूपा मारम हां मारम के मांगे फाड़ी तोर बल्टी ले बिच हम हाथ में खेले ले चूड़ी पहनले बनी हम तोर भातार चूड़ी पहनले बते ना चुराल भतार चूड़ी पहनले रा कंगन पहनले रा छक्का हटे मौगड़ हटे समझ नहीं तोर हमार त मौगा तब देले में बना के गोरिस घुसा रही सो काई लटिना में काय हमरे मन की कमी दिन भर में खटैया करते टिनु से ला के देत रहे लटिना को मार दे रहे बना के तोर मार दे रहे उ बिना कर लही घर में चल जाई उ ना बोला जा करे जा बालू तो बनवा लो बोलल जा हां खाली करके आ गई नी तखनी हम ना बोलते रही कि हमरा थोड़ा से जोड़ अब कर जाके कह दिया अपने मर्द छकवा लवंडा वाले नु के अपन और के कॉल और के लाइटिंग गड़ा लेवे कह दिनु क्या मत क्या लेवे ना और बात के कोनो चुप रह आ तू 10 साल जा तो हमरा लाग तीन में हकबू सारे तुनी के नाम कटवा के फेकवा तुनी के तो देख लियो सर। नमस्कार प्रणाम हम प्रीति सिंह वीडियो अच्छा लगी तो दिल से लाइक करम शेयर करम कमेंट करम अगर हमने के चैनल पर नया होकम तो चैनल के सब्सक्राइब कर लेम बेल आइकन घंटे जरूर दबा लेम लास्ट में हमने की कहनी जाए यही सब तनी विदाई अगला वीडियो में फिर से मिल जाए बाय बाय।